कई दायरानी कहता नहीं कुछ न होई परेशानी मारता में जाज खुश कई दायरानी कहता नहीं कुछ न होई परेशानी वीडियो बनाई बाबा अपना मोबाइल में जी अपना मोबाइल में अरे वीडियो बनाई बाबा अपना मोबाइल में जी अपना मोबाइल में नचाए बलमुआ के सारी स्टाइल में नचाए बलमुआ के सारी स्टाइल में नचाए बलमुआ के सारी स्टाइल में भैया तैयारी करा आखी में कजरा लगवले हो बाड़ी सबका के पागल बनवले हो बाड़ी लइकवा कलश के रानी तोहर कौने कंपनी का काजर हो ऊपरो लगौले हो नीचेवो लगौले हो लइकिया कलश की ए जी काजर नहीं खेबाई नहीं लर बाना लइकवा से कलश की तगला मत आखी में कजरा लगौले हो बाड़ी सबका के पागल बनवले हो बाड़ी जन जालू होता रानी बहुते झगड़वा जन जालू होला रानी बहुते झगड़वा तब लइकिया कलश का कहला बदना में होता जरवा बदना में होता अपना रजाऊ के प्यार में सवार गई हो खुशी रहे लगवाना खुशी रहे लगवा रे सखी की आवाज लावे आए हरे सखी की आवाज लावे खुशी रहे लगवाना खुशी रहे लगवा रे सखी की आवाज